गरियाबंद के देवभोग अस्पताल म भारी लापरवाही के चलत अलग-अलग दो मामला म जच्चा बच्चा के मौत होगे। बताय जात हे, लइका के जनम के पाछू ओकर नाल ला काटे म लापरवाही करे गे रिहिस, जेमा लइका के तबियत म कोनो सुधार नइ होवत रिहिस, जेखर बर ओला ओडिशा रेफर करे गिस, जिहां लेके भटके बर लइका के मृत्यु होगे। फेर झकरापारा म जनसमस्या निवारण शिविर म ए घटना के शिकायत होय बर शिकायत के तैयारी के बीच म ए मामला के खुलासा होइस अउ घटना के भनक लगे ले एसडीडीएम अर्पिता पाठक ह अस्पताल पहुंच के ए मामला के जांच करत हे। मेरा शादी 5 साल हो गया है। फिर मैं देवभोग अस्पताल से भर्ती किया था। फिर हाँ, पहली बार है। तो भर्ती करने से कारण 19/5 को भर्ती किए, 7 बजे, 6 बजे, 6 बजे को, फिर 7 बजे, 7 बजकर 43 मिनट में जन्म हुआ लड़का। फिर 12 घंटे तक जीवित था। फिर जीवित के कारण शरीर गर्म हुआ, गर्म होने के कारण डॉक्टर को बुलाने गए। फिर नर्स बोले, डॉक्टर तो था ही नहीं, तो रात को था, तो मैम बोले, सिस्टर बोली कि ऐसे कमजोरी के कारण से शरीर गर्म हो रहा है, तो कुछ कमजोरी काम से है, तो गर्म हो रहा है। तो गर्म होने के कारण अब आज कुछ आए नहीं मैम, मैम आए नहीं। फिर और एक बार बुलाने गए तो मोबाइल को देख रहे थे मैम, मोबाइल के देखने के कारण नहीं होगा ना काम बोले। फिर 5 बजे का ना से डॉक्टर को बुलाने गए, डॉक्टर बोला कहाँ हुचकी आ रहा है, हुचकी आ रहा ही नहीं, फालतू बात करता है, हुचकी उचकी आ रहा नहीं। फिर बाद में बोले डॉक्टर, अभी वो जीवित था ही नहीं था उतने समय डॉक्टर बोली कि मैं रिफर कर रहा हूँ। अभी रिफर, जीवित तो है नहीं ना आदमी, तो मैं रिफर करता हूँ बोली बच्ची का। तो जीवित रहने से तो कहीं भी रिफर करते हम लोग ले जाते हैं ना, तो जीवित तो है नहीं ना बच्चा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।